हालाणीअ में जेली डोमेसियल खिलाफ ऐं सिंध में धारियुनि जी आबादकारी खिलाफ सिंधी अदब संगत शाख हालाणीअ पारां शरीफ सुमरो इकबाल गाडे सैद जानी शाह नादाम इम्तियाज पुलपोटो अयाज लाशारी हाफिज पीरजादो मेहदी सुमरो जी अॻवाणीअ में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। सिंध में धारियुनि खे कूड़ा डोमेसियल ठाहे ॾियण खिलाफ मीरपुर माजिलो में सियासी समाजी तंज़ीमनि जे अॻवाननि अदीबनि ऐं साफ़िन पारां अयाज ख्वावड़ मंसूर मेहदी सोहेल खोसो मुज़म्मिल सियाल जी अॻवाणीअ में घंटा घर चौक खां रैली कढी वई। रोड़ीअ जे रवासी सोलंगी प्रांत जे औरतुनि पुरस्कार नमूने गुम थियल नौजवान जी लापता थियण खिलाफ प्रेस क्लब सखर आडो एहतजाजी मुज़ाहिरो कंदे ज़िले इंतजामिया ऐं सखर पुलिस खां ॻोल्हा में मदद करण जी अपील ऐं सिंध में धारियुनि खे डोमिसेल ठाहे ॾियण खिलाफ सोशल मीडिया खां शुरू कयल तहरीक खे अमली मैदान में रहण लाइ सॼी सिंध जी जरवार शहर में शाह लतीफ़ शागिर्द सथ तरफ़ां धारियुनि खे जेली डोमिसेल ठाहे ॾियण खिलाफ अलामती बुख हड़ताल कई वई। वधीक ख़बरुनि ऐं न्यूज़ अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो फास्ट न्यूज़।